अब सब गईले जहानी कहाँ कहाँ पढ़े जालू हम जानो तानी हंसता गौआ एहो हंसता गौआ भैया तोहर जनले ए ननद बिगड़लू कोचिंग में पढ़ते पढ़ते ए ननद बिगड़लू कोचिंग में पढ़ते पढ़ते ए ननद बिगड़लू कोचिंग में पढ़ते पढ़ते से बकत रहे खिचड़ी देखले बा लोग तो के ले त खानी सिकड़ी चोरी छुपी कब से बकत रहे खिचड़ी देखले बा लोग सब ले त खानी सिकड़ी सैया के हमारा आहो सैया के हमारा इज्जत बारू नसले ए ननद बिगड़लू कोचिंग में पढ़ते पढ़ते ए ननद बिगड़लू कोचिंग में पढ़ते पढ़ते ए ननद बिगड़लू कोचिंग में पढ़ते पढ़ते पढ़ जात रहलू कि माजा लुटत रहलू एतना हो गइल ननद एक बार न कहलू पढ़ जात रहलू कि माजा लुटत रहलू एतना हो गइल ननद एक बार न कहलू राइटर रोहिणी जय करन चंदन निराला हंसले ए ननद बिगड़लू कोचिंग में पढ़ते पढ़ते ए ननद बिगड़लू कोचिंग में पढ़ते